ज़िंदगी जा जेके लम्हा गुज़री वञनि था उहे इंसान जी माज़ी जूं यादूं बणिजी वेंदियूं आहिनि। ऐं माज़ी जूं उहे यादूं कुझु तल्ख़ हूंदियूं आहिनि त के ख़ूबसूरत। तल्ख़ यादूं जेके हूंदियूं आहिनि विछोड़नि जूं, जुदाइनि जूं, तन्हाइनि, नाकामियुनि या माज़ी में कयल ग़लति फ़ैसिलनि जूं, जेके हमेशह जीअ खे जोरींदियूं ऐं तड़पाईंदियूं रहंदियूं आहिनि, जिन जे करे इंसान ज़िंदगी खां बेज़ार ऐं सदाईं ज़हनी परेशानियुनि जो शिकार रहंदो आहे। ख़ूबसूरत यादूं जेके इंसान जी ज़िंदगी जो सरमायो हूंदियूं आहिनि। कुझु ॻाल्हियूं, कुझु लम्हा, कुझु मुलाक़ातूं, उहे ख़ुशियुनि ऐं ख़ूबसूरत महफ़िलुनि जा कुझु यादगार, कुझु घड़ियूं, कुझु पहर जेके ख्वाबनि ऐं ख़्यालनि में, ख़ुशियुनि ऐं ग़मनि में गॾु गुज़ारियल पल, जिन खे यादि करे इंसान खे राहत ऐं सुकून महसूस थींदो आहे। ख़ुशगवार यादूं जॾहिं बि दिलि जी धरती ते क़दम रखंदियूं आहिनि त दिलि बेअख़्तियार चाहींदी आहे त उहे लम्हा, उहे घड़ियूं, ज़िंदगी जा उहे पल, उहे पहर, उहो ज़मानो काश ॿीहर वापसि अची वञे, जंहिंमें ख़िज़ां बि बहार लॻंदी हुई, जंहिंमें जुदाइनि जो को बि तसवर आस पास ताईं न हूंदो हुयो, जंहिंमें हर रोज़ नई ख़्वाहिशुनि जा मन मेला लॻंदा हुआ, जंहिंमें सभु पंहिंजा ई पंहिंजा हूंदा हुआ, केर बि परायो न हूंदो हुयो। उहो ज़मानो जंहिंमें ज़िंदगी हिकु आज़ाद पखी वांगुरु आसमान जे बुलंदियुनि ते उॾाम कंदी हुई, जंहिंमें प्यार ई प्यार मिलंदो हुयो, नफ़रत न हुई। उहो ज़मानो जंहिंमें तन्हाइनि जो को बि ज़िक्र न हूंदो हुयो। पर गुज़री वियल ज़मानो त कॾहिं बि वापसि न आहे ईंदो। उहे सभु ॻाल्हियूं अॼु सिर्फ़ ऐं सिर्फ़ हिकु तसवर आहिनि। उहे सभु ख़ुशियूं अॼु त ख्वाब ऐं ख़्याल आहिनि। उहे गुज़री वियल ज़माने जूं यादूं जेके ॿीहर कॾहिं बि हक़ीक़त जो रूप अख़्तियार नथियूं करे सघनि। उन्हनि यादुनि जे सहारे इंसान पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण जी पूरी कोशिश कंदो रहंदो आहे। गुज़रियल ॾींहंनि जूं यादूं ज़हन ऐं तसवर जी दुनिया में हमेशह ज़िंदा रहंदियूं आहिनि, जिन खे इंसान कॾहिं बि न आहे विसारे सघंदो। इंसान जे बचपन जी दुनिया, ख़ूबसूरत अहसासनि जी दुनिया ख़बर न आहे त काॾे हली वई आहे। अहिड़े में जॾहिं को ॾुखनि या ख़ुशियुनि जो मौक़ो ईंदो आहे त पंहिंजा प्यारा तमामु घणो यादि ईंदा आहिनि, जेके असांखे हमेशह हमेशह जे लाइ हिन दुनिया में अकेलो छॾे पाण कंहिं अणॼातल माॻ ॾांहुं हलिया विया आहिनि।